हाँ जी, राम राम जी सारयां नै। के कमा रे सो, ठीक ठाक सो सारे? तो या वीडियो सै काल की, मावस आले दिन की। मौसम दिखाऊं हूँ तमने, कितनी कम्मल धुंध पड़ै सै, तगड़ी जमा। अर यो देख लो, मींह की ढाल ओस बरसै सै, कैमरा का आगे कुछ भी नहीं दिखदा सै। तो तड़के आई थी मैं पाणी भरण, ताज़ा पाणी मावस खातर, रोटी टुक्का बनाण खातर, खीर ख्यार बनाण खातर। अर यो ड्राम भर दिया करूँ, इसमें डांगर पी लिया करें, नुआया पाणी ना बढ़िया ढाल पी ले। अर या बाल्टी धो मांज की ना, धारा ही की थी, दूध एक में कर दिया था कट्ठा दोनुआं का, अर मखा या ही भर ल्याऊँ। अर या भीतर धर ली थी ल्या की। ताज़ा पाणी तो मखा हो जाएंगे सारे काम, भी ना हो तो आट के तो न्यारी बात सै भाई, पहलड़े दिन का भी बरत लें सैं गाम गुम्मा में तो तड़के पहले कित ल्याया जा। अर बाड़ तो सै मखा, तो अपना भर लिया ताज़ा। 7 तो पहले की बात सै, 6:30 की बात सै, 7 बजे तो फिर लाइट चली जा है। तो या टंकी भर दिया करूँ, और या बाल्टी भर ल्याई थी, और बासण भी भर दिया था पीण खातर। मखा नुआया हो, बहा जा थोड़ा सा। फिर आ गई थी हारे चूल्हे लिपण, तो आज भर रही हूँ गुद्दड़ पूरा मोटा भरया नहा की ना। और फिर एकदम बाहर लिकड़ना था, रजाई में बड़या नहीं गया, तो या मोट आली जर्सी पहर ली। मखा जाडा कोन लगेगा, कदे सीळक लाग ज्या। फिर आ गई थी हारा लिपण आड़े, गोबर ल्याई गां का, और माटी भे की न नुआए पाणी में, अर मखा लीप द्यां इसने, फिर खीर चढ़ा द्यांगे। फिर वो लिपदी लिपदी का भजन याद आ गया, अक गऊआं का मैं गोबर ल्याई, बढ़िया चौका लगाया मन्नै, नहा धो के न कपड़े बदले, काया शुद्ध बणाई मन्नै। याणी सी उम्र में मैं फंस गई जाल में। तो भाई, जाल जुल में तो सबने ही फंसना पड़ा है। चूल्हा तो लिप्या कोई नहीं, क्यों बरत दित सा कोई नहीं, खराब हो कोई नहीं रहा था। क्यों आला करया मखा, सूखदा भी कोई नहीं रियो तो हारा तो आँच हो ज्या है इसमें। हारी लाया पाछा फिर सूख गया था, जब खीर बनी इतना, चार चढ़ाई इतना तो दाऊ सूख लिया था। अरे इब था आला, अरे दिखदा कोनी कि मैं भी धुंध बन्या, धुंध तो धुंध बन्या कहूँ सूं। फिर हारी ला के अर मखा इतना आग सलगा ज्या, बड़ी पाव की सुथरी हारी सलग जाएगी। फिर मखा दूध घाल के ल्याऊंगी इतना खीर खातर। एकदम इसी अगड़ ज्या की न, जणू तो अंधेरा हो रहा जमा। ऐसा काम कर दे सै। फिर इसमें ताज़ा पाणी ले रही थी बाल्टी में, मखा हाथ धो दूँ, यो तसला भी धो की न धर दूँ एक लोवै। और दादी ने चा बना के दी आई थी, और डांगर इब थे भीतरे, वो पाछा काढ़े थे। फिर इतना दूध घाल ल्याई खीर बणन खातर, वो धर दिया। और फिर अपना शायद पाछा यो उबल लिया था न, फिर ले आई थी चावल धो की न अर भीतर आड़ा रसोई में ही टेक रखे थे। फिर ये गेर दिए थे। अर मखा रंधी जागी, अर रंध गई थी, ठाण ठूण सामरे में से बांधी, इतना बन गई थी। पाछे ले या तार की न अर चार चढ़ा दी थी। उस तो पाछे फिर दूध चढ़ा दिया था, धर दिया था ताता होना चाट तार की। तो याड़े टेक दिया यो कटोरा भी मन्नै इसमें, मखा कड़छी टेक जाएगी, गिल्ली ना होगी इसमें मखा। फिर चली गई थी ठाण सामरण खातर, ये मैं दिखाऊं थी, पर्दे ठा दिए थे। अर ये बैठी थी, कोई खड़ी थी, मखा शायद को बांधांगे, फिर दिखाऊं थी धुंध, थोड़ा थोड़ा सा चांदना हो गया था। ये तड़के तड़के के हैं सारे काम बखत के। 5:30 बजे उठी थी, हाँ, डांगर ढोर की करी थी, फिर भीतर रही राई लाई थी, फिर चाह पाणी बनाई पी थी, फिर बाहर लिकड़ी थी नहा धो की न। फिर मखा ल्याई भी ठाण भी सामर दूँ, बंधना का राह हो जाएगा इनका, बाहर कोनी बांध दे। गोरी में लागे बाल घणी सीली, कसूती आवे है नहर कानी कर। फिर मखा कदे कोई सन सीलक सेज ज्या, अर आड़ै दोनों साइड तै या ओट सी हो ज्या है भित्तां की। ज्यां तै आड़े बैठी रह, घाम लिकड़ै तो घाम भी लाग ज्या, अर ना अपणा ऊँ बैठी रह ओट में, अर उड़ै सै खुला कती। रहवै तो साल आड़ै भी, अर सीली भी रह धरती तो। फेर मखा बांध द्यां 10-20 दिन, यो घणा जाडा रहगा, इतना दिक्कत हो जाएगी। तो फेर डांगर डूंगर बांध दिए थे सांभर की, खीर बन गई थी। फेर मखा ल्या चीनी और गेर आऊँ मैं। फेर और 5-10 मिनट राख के ना इस पर, अर फेर तार ल्याई थी। फेर आके रोटी टुक्का करया था, जोत जात लाके आण खातर रोटी टुक्का बनाया अर फेर घाल घूल के ना दे दी थी। अर फेर खा पी के ना फेर अपणा और काम लाग गए थे सारे जणे। तो ये मखा आड़ै रंध ज्यागी यो, जाली सी आला धर ल्याई थी। फेर आ गया था नीलकंठ महाराज, तो मखा ल्यो आज थारे भी दर्शन करवा द्यूँ। रोज बैठ ज्या है कि नहीं इस पर डोरी पर, राम राम कर ल्यूँ मैं तो रोज, धोक मार ल्यूँ नीलकंठ की। फेर मखा दिख गया, आज यो खड़्या था ना तो बाहर लिकड़ूँ ना मैं जब भाज लिया करे, अर आज तो बैठ्या रहा है। मखा ल्या कमरे में ले ल्यां इसने भी थोड़ी सी वार, 5-10 सेकंड खातर। ये इसमें ही खड़ी थी पैड़ियां पे, गेट खोल दिए, बाहर आगै नै जांदी है तो मखा भाज जाएगा। अर इतनी बार में भाज भी गया था। तो रोटी टुक्का बना के, भीतर का सारा करके, बर्तन मांज के, एक छाबड़ा, क्यों कोई खीर का हो गया, कढ़ावनी बिलौनी होगी, कोई सांझ का दाल बना रखी थी उसके, रोटी खाण के बर्तन जोत लाण के, फेर आगी बाहर। थोड़ा थोड़ा सा चांदणा सा हो गया था, घाम तो लिकड़्या नहीं था। ये थे बाथरूम के सारे सिस्टम। या जो छोटी बाल्टी थी ना, या तो रख्या करां टंकी में तो पाणी लेण खातर, ताता पाणी खातर। अर यो डब्बा नहाण का, अर या मुड्ढी अर बाल्टी, ये सारे काले काले से हो रहे थे। मखा ल्या इब घाम तो लिकड़्या कोनी सै, तो इतना बैठ के ना मखा ताता पाणी ले आई थी एक बाल्टी, इन्ने साफ कर ल्यां मखा। मशीन घालणी कोनी थी मावस ने, टाका टेप का काम करया कोनी करां, चाकी चुक्की का, कपड़े धोण का, मैं तो कोई से काम ना करया करूँ मावस ने पूरा ही दिन। सिर धोण का ये पांच चार काम हो सै, ये सारे टाल हो सै। फेर मखा ल्या इन्ने साफ कर द्यां तो आज घणे दिन हो गए थे। ये सुहा नहीं रहे थे, भुंडे लाग गए थे, अर टेम सा मिला कोनी था। तो हार्पिक ले आई थी, अर स्टील आला जूना पुराना हो रहा था, वो ले लिया। अर कढ़ावनी धोण खातर, बर्तन बर्तना खातर और नया धर दिया ल्या के ना, मखा यो फेर धरया रहेगा। और काम आ जा टुकड़ी टाकड़ियां खातर मखा। तो इसे सुथरे साफ हों सैं, एक बार हार्पिक गेर दे अर फेर चून तै रगड़ दे। जब माई सा जा सै, काला काला मैल सारा फट दे सी। मखा यो तो सही काम सै, झप दे साफ हो गए इस तै तो। अर वो क्याहें तै रगड़ ले, साबण सुबण ला के न तो उस तै कोनी साफ होवैं। सारे इसे चमक गए, जणू तो नई सै सारी चीज, इसी सुथरी होगी। पाटड़ी तो जमा ई बढ़िया लाग गई थी, ऊपर का थोड़ा सा फेर साबण का मार दिया था, तो धोली चमके थी, दिखाऊं थी, दिखी तो कोनी। दाऊं सिर तो थोड़ा सा दूर धरया था फोन, आड़ै मखा कदे पाणी पूणी लाग ज्या, छिट्टा खराब हो ज्या मखा फेर। तो घणे तो लाग रही थी इसका नीचे तली में, अर यो साइडां कर सारी ये बाहर तै भी धोली धोली हो रही थी, बाहर लाग ज्या साबण के छींटे छाटे, इस कारण हो ज्या है। तो एक बार तो भीतर गेर के न भीतर का मार दी थी, जूना मार दिया था स्टील आला, एक बार फेर बाहर गेर के न बाहर का मार दिया था। सही साफ होगी सारी चीज ये। Our new नहाया करां यो जग सा, यो भी गैले हो ज्या है। एक चीज रोज हाथां में रह सै, उसने कई कई दिन में संभालां तो खराब हो भी जा है। टाइगर लाग रहा रुक्के मारण, कौन देख गया, हाथ दुखण लग गए थे बीच में, जोटा ला के बैठ गई थी। अर टाइगर बोला है, इब हरामी, वॉइस ओवर करूँ हूँ, वाड़ बंद कर रखे सैं। बाहर कौन, डट जा, पिटेगा, बैठ जा बोल बाला। जगह को लेन निकम्मा। तो भाई, या वीडियो बनाई थी, किसी बने, किसी लागे, देख लियो। बढ़िया लागे लाइक कर दियो, कमेंट करके बता दियो, चैनल ने सब्सक्राइब कर लियो। ये काम कर लियो अपने सारे। तो इस तै पाछे गई थी फिर ये साफ करके मांज मूंज के ना ऊपर छात पर, छात सामर की आई। फिर लाग तो किमे कोनी रहा था, सुथरी ए पाई। क्यों, एक तो जाड्डा का टेम धूल गर्दा कोनी आवे, एक फिर ये बारिश हो गई थी 2-3 दिन, उस तै किमे था वो भी धो रहा था। फिर मखा चल आई हुई मांजन मार ए दूँ इसका भी। न्यू क्यूँ गई मखा, और वीडियो का एंड कर लिया था उड़ै बैठ के ना, 2 मिनट सांस तारे और फिर वीडियो पूरी कर ली थी। फिर नीचे आके ना दादी र ताई बताई, मखा घाम लिकड़ रहा, घाम लिकड़ आया था इतना ऊपर गई इतना, इब तो था कोनी, नीचे थी इतना तो। पाछा आया था फिर, कै बजे लिकड़या था? हाँ, 12 बजे लिकड़या था कल तो, और परसों 1 बजे लिकड़या था। तो इतनी वारी लिकड़ै सै, सांझ के लाग जा पड़ धुंध कसूती। तो देख लो, बात बात में बाल्टी चमका दी है मन्नै। तो और किसी बाहण बेटी की भी खराब हो रही हो, नहाण आली बाल्टी भी और भी कोई भी, तो उसने अपना हार्पिक तो ठीक कर लियो ना, मांज लियो, जम्मा सुथरी हो जाए। तो इब आई सूं ऊपर छात पर, नीचे का कर आई हूँ सारा। एक छाबड़ा तो भीतर मांज आई कासणा का, और एक के बिलामणी कटोणी, ये डेगचा खीर का, बाल्टी दूध की, ये सारे बाहर बैठ के मांज के आई सूं। खड़ा कोनी रहा जांदा इतनी बार ज्यां तै। और बाथरूम का टब के बाल्टी यो पाटड़ी, ये दे हाथां का बेरा न के होण लग गया, यो जाड्डा ताई धोले धोले से होण लग गए। घणी बार इसमें राखण तै पाणी पात मरे सैं सारा दिन। तो ये ऊपर की छात सामरूंगी, तड़कै सकरात सै, तो ये तो अपनी पहले दिन सामर द्यां, गाल गुल अपनी तड़कै सामर ल्यांगे तड़कै ही। और मौसम थोड़ा थोड़ा खुलण नै जी करे है मौसम का। होया सा माड़ा बरसा ढाल सा, घाम सा काढ़े थोड़ा थोड़ा। तो मखा इतना वीडियो का एंड कर ल्यां, एंड के कर ल्यां, 2 मिनट बात कर ल्यां, फिर छात सामरूंगी। और मखा कितनी बणी सै न्यू तो देखूंगी, देखी नहीं है तड़क्यां तै। बस काम का लाग रहा कि मैं यो मावस वाले दिन और थोड़ा एक्स्ट्रा सा हो जाए है एक आधा काम, तो ज्यां तै आड़े हाथ पर रह गई, इस पर गुट्ठे पए के हो रहा है यो बेरा ना, काटूंगी इसने। और तो 2 मिनट मखा बत्ते मार ल्यां और झोटा ला ल्यां, बैठ तो गई छाया में। यो पलंग आड़े ही खड़्या था फोल्डिंग, इसका जंगला का सारा ऊपर छज्जा सा है और सारे ये मंडेर सैं, तो आड़े खड़्या कर दिया करां इसने। कोई बैठना हुआ कि तो घाल के नर छात पर साइल बैठ्या करां कि नो, तो मैं तो कदे बार त्योहार चढ़्या करूँ सूं। ऊँ कोनी चढ़्या करदी, कपड़े सुखाण चढ़्या करूँ हूँ। गर्मियां में तो वो भी नीचे ही सुखा लिया करूँ। इब जाड्यां में नीचे सुक्कैं कोनी, बिलंगणी तो सै कोनी, बिलंगणी बांधां भी कित, आंगण तो भतेरा सै। फिर ट्रैक्टर आव जाव तो तोड़ दे फिर उसने। ज्यां तै न्यू किते किते सूख ज्यां, गर्मी में तो एक बार गेरण की ढील सै, अर जाड्यां में सुक्कैं कोनी। तो ये तार बांध राखे थे दो, एक तो गया टूट, घणे दिन हो गए, अर एक रह रहा है, और मंडेरां पर का गेर दूं। तो धोवांगे, देखां कद धोवांगे, तड़कै परसों के मौका लगेगा। आज तो मावस सै जणू धोवां कोनी। ज्यां तै तो इब पत्ते मार लिए सैं घणे, इब सामर ल्यूं छात, और तमने मौसम दिखा दूं किसा के सै, और फिर नीचे चालांगे, शायद एक झोटा ला के फिर बनावांगे थोड़ी बहुत वीडियो। ए तो यो इसा मौसम सै इब हाल फिलहाल। ए न्यू ना ये गेहूं दिखे सै, ये कोठड़ा भी दिखदा होगा, वो भी दिखदा ही पाओगा। अरे थोड़ी सफेदे आगे न रहगी, और ये तोड़ फिर गेहूं आगे। ये देखो यो लिकड़ रहा सूरज, और ये बंध रहे सैं डांगर आड़ै बाहर आंगण में, गोरी में कोनी बांधे भी न, आड़ै बांध दिया सब गोरी में, लागै जाड्डा घणा। और दूध ताता धर के आई सूं, ये न्यू दिख्या तो टाइगर बैठे मौज मारै है। और दादी बाहर लिकड़ी नहीं है, नीचे जाके न फिर बताऊंगी, घाम लिकड़ रहा है, फिर लिकड़ आऊंगी। ये बात सै भीतरे, तो ये वो सामर ल्यूं मैं भतेरी बत्ते हो लिए। थोड़ा ऐसे मांजन मार दूँ, ओली थोड़ी और कुछ सामरण में लाग रहा है। तो गंदी तो हो जाए, फिर राम ने धो दी। ज्यां तो साफ सुथरी ना लग रहा। आएगी तो कुछ मखाई मार दी, माड़ा मोटा नहीं फिर क्यों भाई। तो आई तो थी वे। मखा।